ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं नमः भगवते वासुदेवाय। सप्तमोध्याय। आनंदे परिकित आगे सुख कहती अनुरागे ब्रह्मा शंकर पुरंदर संगत्रे चंद्र दिवाकर कुबेर अन्नल वरुण गंधर्व किन्नर चारण सुषादूषित देवगण द्वादश विश्व देवापुण पितृगुह्यक करी आदि गंधर्व यक्ष जे प्रसिद्धि नाग अप्सरा विद्याधरे ये आदि जेते अनुचरे मिलिले चढ़ी निज जाने द्वारका कृष्ण दर्शने मनुष्य रूपे नर हरिदेव की गर्भे अवतरी निर्गुण ब्रह्म जनहिते जस विस्तरी जगते जे जस कलमस हरे जार स्मरणे प्राणी तारे तार दर्शन अर्थे रात्रे मिलिले शून्य पथे देखिले द्वारका मंडल जही विजय आदि मूल अरे भुवन मंगल श्रीमुख देखिले खंडे भव दुख देखिले खंडे भव दुख देखिले खंडे भव दुख देखिले खंडे भव दुख भुवन मानक उपमा के मुखे कहे गुण सीमा आकाश मार्गे देवे थाई जय शबद तुंडे गाई नंदन मनु पुष्पाणी प्रोक्षण करी गंगा पाणी मल्लिका जाति पारिजात विचित्र माला अप्रमित प्रभु विचित्र माला प्रमित नमो भगवते वासुदेवाय। ए वृष्टि करंती कृष्ण देहे सुगंध सुगंध जलधरा प्राय पुष्पाशति जतुकूल जैसे समुद्र उल्लल सकल देवे एक मेले जय शब्द मुख बड़े एक कपड़े बेनी कर दे भूमि रे ए बोलती कृष्ण मुख चाही नम गोविंद हे अच्युत तुनाथ प्राणी पंचभूत तोहर अभय चरण अशेष जनक शरण सर्व इंद्रिय बुद्धि मन प्राण दिए देश पवन एदि सकल एदि विषय सकले शरण तोर पाद तले से पाद पद्म सुख हेजी मुनिए भक्ति भावे बजी आरूढ़ जोगी जोग बले निश्चले हृदय कमले आराध्य अभय चरण निषिद्धे पशिलु शरण अशेष जन हृदय गते कर्म वासन जुकते निमिषे ध्यान तो संगते संगते निमिषे ध्यान तो संग रे रविजेशन अंधकारे भव जलती सुखनाभ तोर चरणे पद्मनाभ आंबे सकल देवगण पशिलु तो पादे शरण तू ना तब कत जीवन शेष भुवन पावन तू नाता रजगुणधारी विधाता रूपे सृष्टि करी स्वातिके विष्णु रूप हो पालन करू नाथ तुई तमे संहारु अंतराले तुल्ला माया जोग बले सृष्टि पालन संहारण क्रम संसार कारण स्वभाव तुझे सर्वदे तू बुंजु प्राणी की बुंजाई से दोष न लागई तोरे नलिनी दल जेन्हे नीरे तू पूर्ण पवित्र ठाकुर शरण गलु तो पयर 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 तू नाथ सर्वत्र समान निश्चिंत सुख तोर स्थान एणु तू संसार दुर्लभ तेणु लागे शुभाशुभ विविध व्रत तप दान जोग समाधि आत्मज्ञान ये आदि सकल साधने पवित्र न हुअंती जने तोर नाम दश गुण जे करे श्रवण कीर्तन श्रद्धा भक्ति शुद्ध चित्ते तोरूप ध्यान हृदय गते सर्वदेव मुख्य ज्ञान सन्तजनक हृदय ध्यान तोर भक्ति शुद्धापान निरत करे जार मन से प्राणी भावु जानती तरी विप्र न करे कर्म करी भक्ति प्रीति नाही जार से कहीं जाने तो पैर तो हृदय देवकीर बला भक्ति दियंती बनमाला स्वभाव प्रदर्शिता हुई देखी कमला न सही ए मन ही सपत्नी प्राय देखी तेणु लंबई तोर देह तथापि देखी ता पदन सपत्नी भाव छाड़ी मन मन निवेशी तो पयरे कमलमाळे पूजा करे एणु अभय पद्मपाद हरई दुरीत विषाद तोते हो दीप्ति विक्रम रूपे आंबे देखलु प्रत्यक्षे तो नाभि कमलु प्रत्यक्षे चरण गला अंतरिक्षे के करिपारे जहा हेतु अभूत जन धूमकेतु ब्रह्मांड चरण बाजिला सबदे पृथ्वी कंपिला ए ब्रह्मांड पाटी पाद तले कंगा पड़िला अंतराले तीन भुवन तेजराशि ध्वज पताका प्राय दिशी असुरकुल भयंकर आंबर दुख भयहर सुजाने सुख भोग अर्थे खड़क बुझी न पापते से पाद पद्मे भगवान पवित्र कर आंभ मन जे पाद भव सिंधु सेतु अशुभ गण धूमकेतु अशेष लोक ज्ञान गुरु आंबर मंगल विस्तारु मंगल विस्तारु प्रभु आंबर मंगल विस्तारु हे आंबर मंगल विस्तारु हे आंबर मंगल विस्तारु हरि हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला प्रभु भोनाथ तोर महिमा के कही पारे गुण सीमा नासार रंध्रे रजु भेदी जेने भूषव दृढ़े भांदी से पुणी पंदी शाले थांती अन्य हिंसा आचरती ब्रह्मादि देवे सही मत हरि बोला
ଯନ୍ତ୍ରୀ ତ ତୋର ଆୟତେ ତୁ କାଳ ରୂପୀ ଦାମୋଦର ପ୍ରକୃତି ପୁରୁଷର ପର ଏଣୁ ତୁ ପୁରୁଷ ପୁରାଣ ଈଶ୍ୱର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କାରଣ। ଏଣୁ ତେଣୁ ତୁ ପୁରୁଷ ପୁରାଣ ତୋର ଅଭୟ ଚରଣ ଅଭୟପର ଦୀକ୍ଷା ଗୁରୁ ଆମ୍ବର ମଙ୍ଗଳ ବିସ୍ତାରୁ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ ତୁନାଥ ଜଗତ ତାରଣ ତୁନାଥ କାଳ ରୂପ ଧରୁ ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ସଂହାରୁ ଏମିତି ତୋର ତହୁଁ ଜାତ ପ୍ରଥମେ କରନ୍ତି ଜଗତ ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ବିକାରେ ବିଶ୍ୱ ଅଙ୍କୁର ଗର୍ଭେ ଧରେ ତହୁଁ ମହତ ହେମମୟ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରୁତୁ ଉଦୟ ଧରଣୀ ଆଦି ପଞ୍ଚଭୂତ ମନ ଅହଙ୍କାର ଏ ସାତ ଏହି ଶପଥ ଆଚରଣ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କର ଇଭ୍ୟାଣ ତୋର ଭିତରେ ଏ ସଂସାରେ ରଚନା ଚତୁର୍ଦଶ ପୁରେ ସ୍ଥାବର ଆଦି ଚାରି ବର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟ ବିରାଜେ ତ୍ରିଭୁବନ ବନାଥ ତୋର ମାୟା ବେଳେ ତ୍ରିଗୁଣ ଘଟଣ ଶୈଳେ ଜୀବର ରୂପ ତୁମ୍ଭେ ଧର ସର୍ବବିଷୟ ଭୋଗ କର ନିତ୍ୟ ପ୍ରକାଶ ନିତ୍ୟ ଦେହି ବିଷୟ ବାଧା ନ ଲାଗଇ 16 ତୋ ରମଣୀ ତୋ ମନ ନ ପାରିଲେ ଜିଣି ଆ ବିବିଧ କାମ ପୁଷ୍ପ ସରେ କଟାକ୍ଷ ଭୃଭଙ୍ଗୀ ବିକାରେ ଏଣୁ ଅଚ୍ୟୁତ ତୋର ନାମ ନିଲେପ ନିତ୍ୟ ସୁଖଧାମ ତୋର ଅମୃତ କଥା ଆମ ଏ ସଂସାରେ ନଦୀ ରୂପେ ବହି ତୋ ପାଦ ନିରସୁର ନଦୀ ବହେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଭେଦି ଆ ବଳେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ପାପ ହରେ ଯେ ମୁଖେ ଗଙ୍ଗା ନାମ ଧରେ ଗଙ୍ଗା ନାମ ଧରେ ଗଙ୍ଗା ନାମ ଧରେ ଗଙ୍ଗା ନାମ ଧରେ ଏ ଯେ ମୁଖେ ଗଙ୍ଗା ନାମ ଧରେ ଏ ଦୁଇ ନଦୀ ମଧ୍ୟ ସ୍ନାନ ଯେ କରେ ଧନ୍ୟତା ଜୀବନ ନିଜ ଭୁବନେ ବସି ପ୍ରାଣୀ ଯେ ନିତ୍ୟ ତୁମ୍ଭ କଥା ଶୁଣି ନିର୍ମଳ କରି ବୁଦ୍ଧି ମନ ଯେ କରେ କଥା ମୃତ୍ୟୁ ସ୍ନାନ ଝିଅ ବାପସି ଗଙ୍ଗା ଜଳେ ସ୍ନାନ କରନ୍ତି ତୁ ସୁଖ ବଳେ ତୋଷେ କରନ୍ତି ଜଳପାଣ୍ଡ ତୁଣ୍ଡେ ଉଞ୍ଜାରି ତୁମ୍ଭ ନାମ ଏମତ ବେନି ନଦୀ ମଧ୍ୟ ଯେ ସ୍ନାନ କରନ୍ତି ଆନନ୍ଦେ ଧରନ୍ତି ଦୁଃଖ ସୁଖ ଦେହି ତୁମାୟ ତାଙ୍କୁ ନ ଲାଗଇ ଏମନ୍ତ ନାନା ଶ୍ରୁତି ବଣି ଏ ଦେବେ ନ ମିଲେ ଚକ୍ରପଣି ଏ ଶୂନ୍ୟ ମଣ୍ଡଳେ ଦେବେ ଥାଇ ଏ ଜୟ ଶବଦ ତୁଣ୍ଡେ ଗାଇ ଏ କୃଷ୍ଣକୁ ବନ୍ଦୀ ପ୍ରଜାପତି ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ଦାସରଥୀ ବାସବା ଦିଦି ଗୋପାଳେ ମିଳିଲେ ତୋର ପାଦ ମୂଳେ ତାଙ୍କୁ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ହରି ଦେବ କି ଗର୍ଭେ ଅବତରି ବିନାଶୀ ଅନେକ ଅସୁର ହରିଲ ଅବନୀର ଭାର ହେ ଦେବ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ ହେ ହୃଷିକେଶ ପରମାର୍ଥ ଏ ଗୋବିନ୍ଦ କୃଷ୍ଣ ଦାମୋଦର ହରିଲବ ନିରଭାର ହରିଲବ ନିରଭାର ହରିଲବ ନିରଭାର ହରିଲବ ନିରଭାର ହରିଲବ ନିରଭାର ହେ ଦେବ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ ହେ ହୃଷିକେଶ ପରମାର୍ଥ ହେ ଗୋବିନ୍ଦ କୃଷ୍ଣ ଦାମୋଦର ହରିଲବ ନିରଭାର ଦେବଙ୍କ ବାକ୍ୟ ଉପଦେଶେ ଆଉ ତ ଭାର ନାହିଁ ଶେଷେ ଏ ଦୁଷ୍ଟ ସଂହାରୀ ସାଧୁ କୂଳେ ଧର୍ମ ଆରୋପୀ ନିସ୍ଥଳେ ଏ ଧରଣୀ ସଙ୍କଟ ଧରି ତୋ ଯଶ ସର୍ବ ଦିଗେ ପୁରୀ ଏ ଯାଦବ ମଧ୍ୟ ଦେହ ଧରି ମର୍ତ୍ତ୍ୟ ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ କରି ଅଭୂତ କର୍ମ କରି ଅଭୂତ କର୍ମ କରି ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଅଭୂତ କର୍ମ କରି ଏ ପ୍ରଭୁ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଅଭୂତ କର୍ମ କରି ଅଭୂତ କର୍ମ କରି ଅଭୂତ କର୍ମ କରି ପ୍ରଭୁ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଅଭୂତ କର୍ମ କରି ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଅଭୂତ କର୍ମ କରି ଅଭୂତ କର୍ମ କରି ଅଭୂତ କର୍ମ କରି ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଅଭୂତ କର୍ମ କରି ଖ୍ୟାଗ୍ର ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ସମ୍ଭବୀ ଭୁବନ ମଣ୍ଡଳେ ଯେ ହବା କଲ କ୍ଷିତି ତଳେ ସେ କଳି କଳୁଷ ନାଶନ ଯେ ମୁଖେ କରିବେ କୀର୍ତ୍ତନ ସେ ଜନ୍ମ ମଧ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣ ଦେହା ତାକୁ ନ ଲାଗେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ତୁ ଦେବ ବସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମିଲୁ ଦେବ କି ଉଦରେ ଶତ ଅଧିକ ପଞ୍ଚବିଂଶ ତୋର ପୁରିଲା ବୟସ ମନୁଷ୍ୟ ଭୋଗ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଆଉ ତ ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ ଏ ଯାଦବ ବଂଶ ମହି ତଳେ ମରିବେ ବିପ୍ର ସାପ ଫଳେ ତୁନାଥ ଜ୍ଞାନ ଧ୍ୟାନେଶ୍ୱର ଯଦି ହୋଇ ବାଞ୍ଛା ତୋର ଆମ୍ଭର ବାକ୍ୟ ଅନୁସରି ଭୁନାଥ ଚଳ ନିଜ ପୁରୀ ଆମ୍ଭେ ଯେ ତୁମ୍ଭର କିଙ୍କର ତୁନାଥ ଜୀବନ ଆମ୍ଭର ତୋର ଗୋଚରେ ଜ୍ଞାନ ଦୀକ୍ଷା ଶରଣ ଗଲୁ କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା ଏ ପ୍ରଭୁ ଶରଣ ଗଲୁ କର ରକ୍ଷା ଏ ବ୍ରହ୍ମା ବଚନେ ଅବଧାନ ବୋଇଲେ ଦେବ କି ନନ୍ଦନ ଗଭୀର ନାଦେ ଦାମୋଦର ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ବେଦବର ତୁମ୍ଭ ବଚନେ ଅବତରି ମର୍ତ୍ତେ ମାନବ ଦେହ ଧରି ଏ ଅବନିଭାର କଲୁ ଶେଷ କେବଳ ହୋଇଲା ଉଶ୍ୱାସ ଏ ଯଦୁବଂଶ ବାହୁ ବଳେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଆଶା ଦିବେ ହେଳେ ଏହାକୁ ସଂହାର ନ କରି ଯେବେ ମୁଁ ଯିବି ନିଜ ପୁରୀ ତେବେ ଯାଦବ ବଳ ତ୍ରାସେ ଲୋକେ ନଥିବେ ଦଶ ଦିଶେ ଆରେ ମୁହିଁ ବିନାଶୀ ଦୁଷ୍ଟ ଦଳ ଧରଣୀ କରିବି କୁଶଳ ଏବେ ମୁଁ ନିଜ ବଂଶ ମାରି ସଙ୍କଟୁ ପୃଥିବୀକୁ ଧରି ତେବେ ବୁଝିବି ନିଜ ସ୍ଥାନେ ଏମନ୍ତ କୃଷ୍ଣର ବଚନେ କୃଷ୍ଣର ବଚନେ କୃଷ୍ଣର ବଚନେ ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ବଚନେ କୃଷ୍ଣର ବଚନେ କୃଷ୍ଣର ବଚନେ ଏ ବ୍ରହ୍ମାଦି ସର୍ବଦେବ ଗଣେ ନମିଲେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ କୃଷ୍ଣ ବଚନ ଶ୍ରୀ ଧରି ଗଲେ ସେ ଯେ ଯାହାର ପୁରୀ ଏବେ ଶୁଣ ନରପତି ଅଦ୍ଭୁତ ଗୋବିନ୍ଦର ଗତି ଏ ଭୂମି ଗଗନ ଛନ ଦିଶେ ଘୋର ଅଦ୍ଭୁତ ଯଦୁବଂଶେ ଦ୍ୱାରକା ଦିଶେ ନିରନ୍ତରେ ଭୂମି ଗଗନ ଛନ ଦିଶେ ଘୋର ଅଦ୍ଭୁତ ଯଦୁବଂଶେ ଉତ୍ପାତ ଦିଶେ ନିରନ୍ତରେ ଦ୍ୱାରକା ବାହ୍ୟ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ଦେଖି ଚକିତ ଚକ୍ର ପାଣି ପୁଛନ୍ତି ବୁଧ ଜନେ ଆଣି ଦେଖି ଉତ୍ପାତ ଘୋର ନାଦ କିଏ ବା ପଡ଼ିବ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଏ ବ୍ରାହ୍ମଣ ସାପ କୋପାନଳେ ନିଶ୍ଚୟ ରହିବ ଯଦୁ କୂଳେ ସେ ବିପ୍ର ସାପ କ୍ଷୟ ଅର୍ଥେ ଉପାୟ ନ ଦେଖି ପ୍ରଶସ୍ତେ ଏଣେ ଦ୍ୱାରକା ପୁରେ ବାସ ଆମ୍ବର ନୁହେଁ ବିଶ୍ୱାସ ପ୍ରବାସ ତୀର୍ଥେ ଚାଲ ଯିବା ଜହିଁ ସକଳ ତୀର୍ଥେ ସେବା ଦଣ୍ଡେ ବିଳମ୍ବ ନ କର ଦେଖି ଉତ୍ପାତ ଭୟଙ୍କର
पुणी बोलते चक्रपाणी आंबे पुराणे अचु शुणी ब्राह्मण सापे चंद्र अंगे बाधिला राजा मार्गे से पुणी ब्रह्म वाक्य गला प्रवास तीर्थ स्नान कला तक्षणे होइला निरुत अधिके विराजिला तेज आंबे से तीर्थे करी स्नान ब्राह्मण देवा महादान पितृत शिवा पिंड दाने विप्रपुंजाई मिष्ट अन्य अमूल्य रत्न विप्रे दे वाक्य कहिया चाटुआई मन सन्तोष धन देवा नीरते चरण सेविबा नीरते चरण सेविबा हरि हरि बोल नारायण परम पिता धन कापन्य सेवा पड़े कि साध्य मही तले विप्रंग मन तोष करी आंबे पिपिर सापुतारी दाने सकल वास करी ना बेजे सने सिंधु तरी हेमत कृष्ण वाक्य शुणी सकल बुधे मने गुणी कृष्णर वाक्य सत्य करी तीर्थगमन मने धरी रथ संकट गज बाजे जे जहाँ रूपे साजी धनु खड़ग आदि करी समस्त अस्त्र शस्त्र धरी एरे सज होइले तोष मने गोविंद तीर्थ अनुमाने उद्धव देखिता मने जानिला कृष्णर वचने ए अभूत भयकर चाही चकिते चिते विचार ही ब्राह्मण सापे यदुवंश अवश्य बेगे जीवे नाश जीवे नाश जीवे नाश जीवे नाश अवश्य बेगे अवश्य जीवेगे जीवे नाश मायार जोगे कृष्ण नाम निश्चय जीवे निज धाम हेमंत उद्धव हेमंत विचारी इबेनि नयनु जरे बारी कांदे कृष्णर सन्निधाने गोपते आत्मा विद्यमाने कृष्ण चरण धरी करे उद्धव कहे शोक बरे तू देव देव निरंजन हे पुण्य श्रवण कीर्तन कूल कि सारीभूत ये मत प्राय मुणाई तुझे बोलाऊ भगवान नकुरु विप्र सापान तू काल रूपी मायाधर ए रूप करू अंतर नर लोक छाड़ी हरि निच जीव निज पुरी तोहर अभय चरण परम मंगल कारण से पाद मन मोर जड़ी तिले न पार छाड़ी से पादे पशिली शरण मते न छाड़ नारायण तोर चरित सुधापन जे करे श्रवण कीर्तन भावे अमृत पान करे आ सकल कर्म जे पासुरी मार्जन सुगंध हले पने आसने भोजने शयने संगु न छाड़ प्रभु मते मुहे न देखिले तोते के मते धरी जीवन होइब दश दिग शून्य दश दिग शून्य दश दिग शून्य होइब दश दिग शून्य हरिबोल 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 नारायण विष्णु परम पिता तोर अंग उपहार शरीर भूषण मोहर गंध चंदन माला जेते भुंजई तोर भोग अंते तोर निर्माल्य नित्य खाई तोर रूप नयन देखई तुझे मोहर प्राण बंधु धर तोर माया सिंधु तुका तू नाथ शरण सोदर तोर संगते मते कर जे प्राणी दिगंबर होई भ्रमे संन्यास देह बही जे प्राणी दिगंबर होई भ्रमे संन्यास देह बही इंद्रिय गणे दृढ़े छंदी मन पवन हृदय रुंदी ब्रह्म चिंतय अविरते निरहंकार सुदसिते तपकषण सहे नित्ये निर्मलवती ऊर्धरते अष्टांग जोग भावे चिंती लभै ब्रह्म ज्ञान गति मोर अमृत रसवाणी निरते श्रवणे शुणी तोर सेवक जार बंधु हेले से तरे भव सिंधु तोर पादे हे जार मन से प्राणी भगत प्रदान हेमंत उद्धव वचने निवेदी कृष्ण सन्निधानी उद्धव कहे पुण पुण स्वामीर जेते भावगुण सी एकादश भागवत सुख कंति ज्ञान दत्त अमृतर समय वाणी शुणी तरिवे सर्वप्राणी सिद्धि संगते मनरथ कही दास जगन्नाथ दास जगन्नाथ दास जगन्नाथ दास जगन्नाथ कही दास जगन्नाथ हरि बोला कही दास हे जगन्नाथ कही दास जगन्नाथ श्री पाद पद्मे शरण हरिबोल रक्षागर अभय पाषण दशभ्रात क्षमा कृपा शरण इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां सहितं एकादश स्कन्धे देवस्तुति वर्णने
उद्धव विलापे नाम सप्तमोऽध्याय भीमस्यापि रणमुनिरपिमिति ब्रह्म यदि सुधंग सुधवा मम दर्शन विदिते श्री गुरुपाषण हरिवल जगत मंगल हरिवल भक्त मन मंगल हरिवल हरिवल नमो भगवते वासुदेव श्री गुरुपाषण हरिवल नमो भगवते वासुदेव दश प्राधिकम गुरुपाषण हरिवल नमो भगवते वासुदेव मणिनारायण महाप्रमिलाचल वशिक शिवणिया दश प्रात क्षमा कर गुरुपाषण हरिवल पाषण ईश्वर कल्याण कर क्या कर सर्व प्रभु।